आदिवासी साला बोका सुदा, कहाँ से आया है तुम जैसा आदिवासी? हेल' एभ्रिवान, मानगोनां रायजोफोर, मोनसे गिदिर सिरियास खोथा। माइना बसुमतारी होननाय जोंनिनो सासे बर' आइजो इउटुबार, फेसबुक क्रिएटरखौ आदिबासिफोरा मुसुखा सावनायजों लोगोसे पुलिस थानायाव एफआइआर होबाय। दा मानो एफआइआर होखो होनोब्ला, दासान्दि जोंहा सयथा जनजातिनि एसटि होनो नागिरनायनि हेंथायै इउटुब, फेसबुकफोरावबो नारा नाथायै प्रटेकसना सोलिबाय दं, नङा होमबा? नांलाय खमलाया थ' बेवहायनो जोंहा माइना बसुमतारी सिस्टारा आदिबासिनि सायाव फंनैसो अस्लिल भाखा, गाज्रि भाखा बाहायफ्लांदोंमोन आरोना। थ' बेखौ लानानै दिनैहाय आदिबासिफोरा एक्सन लाबाय। सबसे पहले तो समस्त हमार आसाम, झारखंड, पूरा all over India कर जितना भी हमारे आदिवासी समुदाय मना है, जे कि आदिवासी जनजाति, जे कि मूल निवासी हैं, सो सबके हमरा माने से हार्दिक जोहार जनैला। और आज आवेकर थाना कर मेन विषय यह है कि बीते कुछ दिन से हमरे मन देखे के लेकिन पाओ थी कि social media platform जैसे कि फेसबुक, इंस्टाग्राम, इस प्लेटफॉर्म में एक आदर्श समुदाय कर एक औरत है के, जो कि आसाम का के से को आदिवासी कम्युनिटी के इनडायरेक्टली इंडिकेट करके, जाइत कर नाम लेके, हमार जो टोटेम है के उरांव मुंडा समाज जे हमें के टोटेम है से मन के लेके हमरे मन के गाली दे रहा। सेकर वजह से हमरे मन उकर विरोध कर ली। हमारी वेस्ट बंगाल से, मालबाजार एरिया से हमरे उकर विरोध कर ली, पुतला जला ली भी। और आज वह विरोध कर जो हमार कर्मसूची है के से कर्मसूची के आज हमें थाना तक आली और थाना तक आए के हमरे मने उस जे लेडीज है के से लेडीज कर विरोध हमरे मने आज थाना में अपन जे एफआईआर दर्ज कर ली। और हमरे मने ये बात कहे के चाहिए, आज जे ई मन जे इतना साहस कहाँ से पावे ना आदिवासी के जे गाली देवे ना? आज जे आदिवासी के है के बात करत है तो आदिवासी के है के से के का ओकर बतक बड़ी अच्छा से। आज एक आदिवासी जे हमें कर first citizen of India, वो भी एक आदिवासी है कि जे राष्ट्रपति। हमरे माने हमें के अपने आप के आदिवासी के लेकिन गर्व फील होएला। और जे हमारा जे आदिवासी कर जे राष्ट्रपति है के से हमारे लेकिन गर्व से सीना चौड़ा करे वाला बात है के से चलते हमें जितना भी हमारे जो आदिवासी जो समस्त जो हमारे समुदाय में ना है, चाहे दुआस में हो, चाहे तराई में हो, चाहे आसाम में हो, चाहे झारखंड में हो, all over India में, ते सबके हमें यह मन मैसेज देवे के चाहिए कि तोरे मने एकदम हाथ पे हाथ धर के रहल से नहीं होवी। जब भी हम कर समुदाय के लेके इस तरह से कीचड़ उछलल जाए बा गाली गलौज करल जाए, तो तोरे मने आई के आज जिस तरह से हमरे मने इनिशिएटिव ले ली और हमें मने थाना में आई के इके कानूनी प्रशासनिक लेवल से जांच हुई, ओकर ऊपर कानूनी कार्रवाई हुई बोल के हमरे मन थाना में दिली, उसी तरीका से तोरे मन भी आवा। हमरे मन कर जिस तरह से कर ली से लेके हमरे मन हाथ से हाथ मिला के, कंधा से कंधा मिला के हमरे ई कर लेके और बड़का से बड़का कदम लेवो। इतने कहते हुए हमारे जो वक्तव्य के समाप्त कर थी। और मोर नाम है के महेंद्र लोहार, मैं एक सोशल वर्कर। मालबाजार थाना में किस अभियोग लेके रह गए, का कहे के चाहबो? ए विषय में मैं कहे के चाहबो कि जे बोरो जाति के आसाम से जे एक तो औरत हमरे घर आदिवासी समुदाय के गाली दे है, ये हमनी के बहुत खराब लगे। मतलब खाली हमनी के नहीं, हमारे बिरसा मुंडा के भी गाली दे है। बिरसा मुंडा भी आदिवासी है के, हमारे राष्ट्रपति भी आदिवासी है के, तो ये बहुत बड़का धक्का लगे हमरे के। और साथ साथ में मैं ये कहे जाबू कि हमार महेंद्र भाई जेटो कहलक रोरे में सुन ली। और आरेक ठो बात मैं कहे के जाबू, जे हमार सोशल मीडिया जो प्लेटफॉर्म है, सोशल मीडिया में बहुत कोई आदिवासी कंटेंट क्रिएटर माना है, तो उमन के मैं आग्रह कहे करे के चाहूँ ना कि ई जे हमर समाज के, हमर आदिवासी के जे ई औरत ठो गाली गलाज दे है, तो तोहनी मन इकर बारे में विरोध करा और इकर बारे में कंटेंट बनावा और ताकि ऐसन कंटेंट बनावा कि ई जनी ठो घर से निकले तक भी शर्माई। और इकर बारे में आज हमरे मन मालबाजार थाना में आई रही और हमरे कर एफआईआर हो जाए, रिसीव कॉपी भी थाना से दे दे है और जल्द से जल्द हमनी मन ई कदम के उठा थी। और आगे जाएगी भी हमरे मन अगर कुछ नहीं होते, लेकिन आगे जाके हमने मन आंदोलन शुरू करब, काले कि वो हमार आदिवासी समुदाय के गाली दे है। आदिवासी मतलब ट्राइबल कम्युनिटी है के और ट्राइबल कर अधिकार है के एससी एसटी। अगर हमार आदिवासी अगर दिल्ली में जाके एसटी एससी मांग करत है, तो बोडो जाइत कर का होते है? ओके तो मिल जाए है। ओकर घर में तो जाएके तो ओकर घर में जाके तो ट्राइबल कर जे सर्टिफिकेट नहीं मांगत है, एससी एसटी नहीं मांगत है, तो वह मैं कही के मैं अपन वक्तव्य खत्म करूँगा।